प्यारा मुसलमान भाईरो अल्लाह ताला जी जात बाबरकात पंहिंजे पाक कलाम में इरशाद फरमायो व इज़ अख़ज़ल्लाहु मीसाकन नबिय्यीन लमा आतैतुकुम मिन किताबिन व हिकमा सुम्मा जाअकुम रसूलुम मुसद्दिकुल लिमा मअकुम लतुमिनुन्न बिही व लतंसुरुल्लाह। अल्लाह ताला जी जात बाबरकात फरमायो मुझा मिठा महबूब याद फरमा उहो जलसो सुभान अल्लाह वो प्रोग्राम तव्हां खे याद आ अल्लाह से पंहिंजे महबूब खे याद थो ॾियारे मुझा महबूब वो जलसो वो प्रोग्राम जेको असां अवां जे शान में रखियो वो अवां खे याद आ। अल्लाह ताला उन जी वज़ाहत थो फरमाए ओ जॾहिं मां आलम अरवाह में ब जलसा कया ब प्रोग्राम कया मुझा महबूब हिकड़ो मुझे तौहीद जे सिलसिले में हुयो ॿियो अवां जे रिसालत जे सिलसिले में हुयो। तौहीद वारे जलसे में सब रूह आया नबी भी आया मुसलमानन जा रूह आया मोमिनन जा रूह आया मुनाफिकन काफरन जा रूह आया पर मुझा महबूब करीम जेको असां अवां जे जिक्र में अवां जे मीलाद जो जलसो रखियो होसी उन में ॿिया रूह कोन आया खास रूह आया नबियन जा रसूलन जा मुरसलन जा रूह आया जलसे जो मौजू हो जिक्र मुस्तफा मीलाद मुस्तफा उन्हीं जो खिताब मां रब फरमायो हो बुधण वारा सवा लख नबी हुया सुभान अल्लाह। मुझा महबूब करीम वो प्रोग्राम तव्हां खे याद आ पोइ मूं उन में खिताब कयो कहिड़ो लमा आतैतुकुम मिन किताबिन व हिकमा। अल्लाह से दो फरमा मां नबियन खां वायदो वरतो ऐ मुझा नबियो ऐ मुझा रसूलो मुरसलो जॾहिं मां अवां खे किताब ऐं हिकमत ॾेई दुनिया में मोकिलियो अॼु तव्हां मूं वटि आयो पर जॾहिं मां तव्हां खे दुनिया में मोकिलींदुसि किताब भी ॾींदुसि हिकमत भी ॾींदुसि अवां खे मौजज़ा भी ॾींदुसि अवां खे शान शौकत ॾींदुसि अवां खे ज़ाहिरी बातिनी ताक़तुनि सां नवाज़ींदुसि मुंहिंजो सिर्फ़ हिकिड़ो दुनिया में कमु कजो उहो ज़रूरी कमु आहे जंहिं वक़्त में तव्हां दुनिया में वेंदो अवां नबूवत हलाइजो मुंहिंजी तौहीद खे भी हलाइजो मगर लमा सुम्मा जाअकुम पोइ जॾहिं अचे तव्हां वटि रसूलुम मुसद्दिकुल लिमा मअकुम जॾहिं अवां वटि मुंहिंजो उहो महबूब अचे उहो मुंहिंजो रसूल अचे जेको अवां जी तस्दीक कंदो माण्हुनि खे ॿुधाईंदो ऐं इंसानो मूंखां अॻु में हज़रत ईसा अलैहिस्सलाम अवां वटि आयो हज़रत मूसा अलैहिस्सलाम आयो इब्राहिम अलैहिस्सलाम आयो दाऊद अलैहिस्सलाम आयो अलगर्ज़ आदम अलैहिस्सलाम खां वठी ईसा रूहुल्लाह अलैहिस्सलाम ताईं जेके भी तव्हां वटि नबी सगोरा आया उहे सच्चा सुभान अल्लाह। वो मुझो महबूब अची अवां जी तस्दीक कंदो माण्हुनि खे ॿुधाईंदो त मूंखां अॻु में जेके नबी आया उहे सभु बरहक नबी हा उहे सच्चा नबी हा अल्लाह से मोकिलिया छो जो मां उन महफ़िल में वेठो हुउसि मुझी सदारत में जलसो ॿिया माण्हू कोन हा नबी हा मां सभिनी खे सुञाणा थो मां सभिनी खे ॾिठो ये जेके भी आया उहे सच्चा नबी अल्लाह सैदो फरमाए जॾहिं उहो मुंहिंजो महबूब ईंदो दुनिया में अची अवां जी तस्दीक कंदो जॾहिं अवां वटि अचे त अवां हिकिड़ो कमु कजो कहिड़ो लतुमिनुन्न बिही मुझे महबूब ते ईमान आणजो वलतंसुरुल्लाह मुझे मिठे हबीब जी मदद फरमाए जो। हाणे आयत मूं सिर्फ़ एस ताईं पढ़ी आहे इन्हीं जो तफसीर तव्हां खे अर्ज़ रखंदुसि। प्यारा मुसलमान भाइरो हाणे ॿ टे ॻाल्हियूं थोरो ज़हन में विहारियो
त तव्हांजो अक़ीदो मज़बूत थिए। हिकु तव्हांखे ख़बर पई त मीलाद जो जलसो करणु अल्लाह जी सुन्नत आहे। पहिरियों जलसो मीलाद जो रब करीम पाण कयो, पहिरियों जलसो। हाणे अॼु अदा सरदार मोहम्मद आलम खान ही प्रोग्राम कयो संदसि राज त सम्झ अल्लाह जी सुन्नत अदा कयो। हाणे मदीने जे साईं जी सुन्नत जेकॾहिं को माण्हू अदा करे, मन आया सुन्नती इंद फसादे उम्मती फलहु अजरो मैत शहीद। मदीने जो साईं जो फरमाए जई मुंहिंजी हिकड़ी सुन्नत मुंहिंजे हिकड़े तरीक़े खे ज़िंदा कयो, अल्लाह से क़यामत जे ॾींहुं उनखे 100 शहीदनि जो सवाब अदा। हाणे जेको साईं करीमनि जी सुन्नत अदा करे उन जे लाइ 100 शहीदनि जो अजर आहे। जेको अल्लाह जी सुन्नत अदा करे उन जे लाइ सवाब केतिरो हूंदो। ही मीलाद मल्हाइण, ही जलसो करण अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जी सुन्नत आहे। मुंहिंजा प्यारा दोस्तो बुजुर्गो, ऐं हिन जलसे में अचण नबियनि जी सुन्नत आहे, ॿुधण नबियनि जी सुन्नत आहे। दोस्तो बुजुर्गो, अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो मुंहिंजा नबियो मुंहिंजा रसूलो, जॾहिं अवां दुनिया में वञो पोइ अवां वटि जॾहिं मुंहिंजो हबीब अचे। हाणे गौर सां ॻाल्हि ॿुधजो, मूंखे ॿुधायो 1.25 लख नबी दुनिया में आया, कहिड़े नबीअ जे दौर में अल्लाह जो हबीब आयो? रब तो फरमाए त जॾहिं अवां वटि अचे त कंहिं नबीअ जे दौर आयो न। 1.25 लख नबी थी हलिया विया, मदीने जो साईं कोन आयो। कंहिं बि नबीअ जे ज़ाहिर में अल्लाह सी पियो फरमाए सुम्म जाअकुम हाज़िर जो सीगो आहे, जॾहिं तव्हां वटि अचे। प्यारा मुस्लमान भाइरो, ज़ाहिरी आयो बि कोन। कंहिं बि नबीअ जे दौर में अल्लाह जो महबूब करीम ज़ाहिरी तौर कोन आयो। त मक़सद छा? मक़सद ही आहे त मुंहिंजा नबीओ मुंहिंजा रसूलो तव्हां सितारनि जे मिसाल आयो, मुंहिंजो महबूब सिज जे मिसाल आहे। अब हींअर ॿाहिरि हिकिड़ो सिज आहे, तारा तारा त हूंदा न, तारा हूंदा। सुभाणे ॾींहं जो सिज हूंदो त तारा नज़र कोन ईंदा। तारा हूंदा न, बीठा हूंदा न, पर नज़र कोन ईंदा। नज़र ईंदा न राति जो। छाजे लाइ? त ॾींहं जो सिज जो एॾो ताब आहे, सिज जी एॾी रोशनी आहे, तारा आहिनि पर नज़र कोन था अचनि। वरी राति जो नज़र ईंदा आहिनि, राति जो चिमकंदा आहिनि। त इहो चिमकाट इन्हनि जो पंहिंजो कोन्हे, इहो सोझरो इन्हनि जो पंहिंजो कोन्हे। जॾहिं सिज लहंदो आहे, ख़ुदा पाक जी बारगाह में सजदो कंदो आहे त पंहिंजी पुठी आसमान ॾे कंदो आहे त सिज जी रोशनी में तारा पिया चिमकंदा आहिनि। रात जो भी तारन जी पंहिंजी रोशनी काने, सिज जे परछाव ते सिज जे नूर ते चिमकंदा आहिनि। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो ऐ मुंहिंजा नबियो ऐ मुंहिंजा रसूलो अवां तारन जे मिसाल आयो। हर शइ खां अॻु में मां पंहिंजे मिठे महबूब खे पैदा फरमायो आहे। मुंहिंजो हबीब मुंहिंजे साम्हूं आहे, मां पंहिंजे महबूब जो दीदार कंदुसि, महबूब मुंहिंजो दीदार कंदो, मूं वटि हूंदो। अवां वञी पंहिंजो कमु हलायो, मुंहिंजे महबूब जे नूर में तव्हां चिमकंदा रहंदा। सुभान अल्लाह। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी, नारे पीर। अवां कम कयो, अवां खे मुंहिंजो महबूब जो नूर चमकाईंदो। अवां हलो, अवां सां गॾु मुंहिंजो महबूब रूहानी तौर पर गॾु हूंदो। मुंहिंजो हबीब अवां सां गॾु हूंदो। जॾहिं मुंहिंजो महबूब ईंदो, ज़ाहिर जॾहिं तुलू थींदो, सरज़मीन ते ईंदो, पोइ जीअं ॾींहं जो तारा नज़र कोन ईंदा, ईअं अवां नज़र कोन ईंदो। अवां पंहिंजूं मसनदूं छॾे ॾिजो, अवां पंहिंजा प्रोग्राम ख़तम करे हलिया वञो। जॾहिं मुंहिंजे महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम दुनिया में अचे, जेसिताईं अचे तेसिताईं तव्हां हिकिड़ो कमु कयो, दुनिया में पंहिंजे उम्मतुनि में जलसा कराइजो, मीलाद जा प्रोग्राम कराइजो, माण्हुनि खे ॿुधाए त असीं बि अल्लाह जा नबी रसूल आहियूं, पर असांजो रसूल अञा अचण वारो।
बिनी जहान जो सरदार ईंदो उन्हनि माण्हुनि खे दावतूं ॾियो उन्हनि खे मुंहिंजे महबूब करीम जो शान ॿुधायो उन्हनि खे मुंहिंजे हबीब करीम जी अज़मत खां वाक़िफ़ कयो मुंहिंजे महबूब करीम जो उन्हनि खे तारुफ़ पेश कयो पंहिंजी उम्मतुनि खे ॿुधाइजो त जेसिताईं असां आहियूं अवां असांजो कलमो भली पढ़ो भली तेसिताईं कलीमुल्लाह चओ सफ़ीउल्लाह चओ नूह नजीउल्लाह चओ इब्राहिम खलीलुल्लाह चओ ईसा रूहुल्लाह चओ इस्माइल ज़बीहुल्लाह चओ इब्राहिम खलीलुल्लाह चओ इहे सभु चवंदा रहो पर जॾहिं आमना जो लाल हिन दुनिया जे तख़्ते ते अचे जॾहिं मदीने जो ताजदार अचे पोइ असां वारियूं ॿोलियूं छॾे ॾिजो असां वारा किताब छॾे ॾिजो असां वारा कलमा छॾे ॾिजो पोइ हिकिड़ी ॿोली ॿोलजो त ला इलाहा जी लात लॻी वई आवाज़ अचे पियो इल्लल्लाह ला इलाहा जी लात लॻी वई आवाज़ अचे पियो इल्लल्लाह आवाज़ अचे पियो इल्लल्लाह सांझी सवेरे सल्ले अला ला इलाहा जी लात लॻी वई आवाज़ अचे पियो इल्लल्लाह जॾहिं वो खुदा जो महबूब अची वञे पोइ असां वारा कलमा न पढ़जो असां वारियूं ॿोलियूं विसारे छॾिजो उन महबूब जा गुलाम बणिजी वञो उन महबूब करीम तां कुर्बान थी वञो कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह जेको महबूब जो गुलाम थी वेंदो अल्लाह से उनखे पंहिंजो महबूब बनाए छॾींदो उन जा ॿिन्ही जहाननि में बेड़ा पार फरमाए छॾींदो हाणे जॾहिं नबी किसो मुख़्तसर दुनिया जे तख़्ते ते अचण शुरू कयूं हज़रत आदम अलैहिस्सलाम जी शादी थी ॾाढी हवा सां बीबी हवा सां शादी थी निकाह थियो रस्मूं अदा थियूं अर्ज़ के मुंहिंजा मौला हाणे मुंहिंजे लाइ बीबी हवा हलाल थी वई आहे ऐं वापसि जन्नत में वठी वञो अल्लाह पाक फरमायो न ऐ आदम अलैहिस्सलाम निकाह थी वियो आहे रस्मूं थी वयूं पर अञा हक़ महर अदा कोन थियो पाण महर अदा कंदा आहियूं निकाह जो अब महर में छा थो ॾिए महर अञा अदा कोन थियो आहे मुंहिंजा मौला मां छा ॾियां ऐ मुंहिंजा पाक रब जेको हुकुम थिए अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो मुंहिंजा नबी आदम ॿियो कुझु न खपे मुंहिंजे दिल पर मोहम्मद ते 10 सलातूं पढ़ त महर अदा थी वेंदो मालूम छो त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आदम अलैहिस्सलाम खां अॻिजान अञा का शइ पैदा कान थी अञा कुझु बि वजूद में कोन आयो न लोहो न कलम हो न कुर्सी न मुंहिंजा प्यारा आसमान ज़मीन न हूरू न मलाइक न गुलमान का बि शइ कान हुई उन वक़्तु अल्लाह साईं हज़रत शाह वलीउल्लाह रहमतुल्लाह अलैह पंहिंजे किताब इन्फासे रहीमिया में लिखनि था त अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इरादो फरमायो मां पंहिंजो पाण खे ज़ाहिर कयां मां सुञातो वञां अल्लाह साईं पंहिंजे नूर जे फैज़ मां खणी साम्हूं रखी रब फरमायो अंत इश्की व अना इश्क़ु कया मोहम्मद मुंहिंजा हबीब तूं मुंहिंजो महबूब ऐं तुंहिंजो आशिक़ जेडी नबी साईं जे नूर खे रब करीम पैदा फरमायो उन ॾींहुं अल्लाह से इश्क खे पैदा फरमायो भई गॾु तूं मुंहिंजो इश्क आहीं मां तुंहिंजो आशिक़ आहियां तूं मुंहिंजो महबूब आहीं मां तुंहिंजो आशिक़ आहियां हे मुंहिंजा महबूब करीम अवां जो नालो आसमाननि में अहमद थो रखां ज़मीन ते मोहम्मद थो रखां वमा अरसलनाक इल्ला रहमतन लिल आलमीन मुंहिंजा हबीब तव्हां खे रहमतुल लिल आलमीन बनायो तव्हां ॿिन्ही जहाननि जा वारिस आहियो ॿिन्ही जहाननि जी जान आयो तॾहिं त असांजे मुल्क जे हिकिड़े अज़ीम अल्लाह जे प्यारे बानी वलीउल्लाह हज़रत बाबा बुल्ले शाह
रहमतुल्लाह अलैह इरशाद फरमाए पान फरमानता अंत बहर दी कल न काई रंगी रंग बनाया वे अंत बहर दी कल न काई रंगी रंग बनाया वे असी आदम कनू अगे हुयासी असी आदम कनू अगे हुयासी आदम साडा जाया वे आदम साडा जाया वे हज़रत आदम अलैहिस्सलाम घणो बाद में आ मदीने जो ताजदार घणो अग में त हाणे मालूम छो त बशरियत जो सिलसिलो इंसान जो अचण जो आदम अलैहिस्सलाम अब ये न असी सब आदम अलैहिस्सलाम की औलाद आहियूं बशर शुरू थियो आदम अलैहिस्सलाम का सिलसिलो मदीने जा साईंदा फरमान त कुंतो नबिय्यम व आदम बैनल माए व तीन मां उन वक्त खुदा जी दरबार में नबी हुयुस जने आदम अलैहिस्सलाम जे पैदाश जे ला अना मिट्टी पानी के बनायो पियो ताऊं अल्लाह जी बारगाह में नबी हुयुस त मालूम छो त साईं करीमन जी असलियत हकीकत नूर आ अग में तो नूरी नूर हो बशरियत जो सिलसिलो बाद में थियो अल्लाह ताला दी ज़ात बरकात पंहिंजे महबूब खे नूर बनायो पो वरी असां जी सहूलत जे लाइ त आसानी सां मुंहिंजे महबूब जे नूर मथां रोशनी वठी सघन पो अल्लाह साईं पंहिंजे नूर खे वरी बशरी लिबास में मोकिलियो हाणे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकॾहिं नूर त नूरनि जा सरदार जेकॾहिं बशर में आया लिबास बशर में तो सभी बशर का सरदार बशर आए तब अफजल आला सारे बशर में नूरा तो सभी नूरन में अफजल आला सभी नूरन का मथे आ ओ मुझा प्यारा तड़े तो मेराज वारी रात जरे मदीने जा सही अर्श ते वनी रहा ला मकान ते वनी रहा हा अर्श ते मुझो सजन मेराज मानन थो वने तो असां नालाइकन खे अज रंग लाइण पियो वने तो असां नालाइकन खे अज रंग लाइण पियो वने रहमतन जा मींह राजन ते वसी प्या वॾा फुड़ा बख्श जीवींदा हितऊं अॼु हे बुरा हे बेवड़ा तो असां बदकारड़न खे अॼु बख्शराइण पियो वञे मेराज वारी रात सिदरतुल मुंतहा ते पहता मुंतहा या आहे इंतहा यानी खत्म गलाप वारो रस्तो अचे पियो अवा साईं वडेरे आलम खान जे ॻोठो ताईं खत्म अॻिते कचो आहे अॻिते बि ॻाल्हियूं न वेंदियूं जबल जो रस्तो आहे खत्म ईअं हितां खां वञी सिदरतुल मुंतहा ताईं जेको रस्तो आहे सो खत्म अगते रुगो नूर नूरी नूर नूर जो तजल्लियो जरे मदीने जा साईं जिब्राइल अलैहिस्सलाम सां गॾु ते पहुता सिदरतुल मुंतहा ते साईं का वञन ते जिब्राइल भी रहियो साईं पहुचे ने आयो जिब्राइल जी हलो ना अगते हेडो सफर करे आयो हाणे वरी वापस क़िबला साईं मुंहिंजी हद ख़त्म मुंहिंजी हद ख़त्म ये मुझे आखिरी हद आहे हेस्ते मुझो प्रवास थींदो आहे अगते मां नथो उॾामी सघां अगते खुदा जे नूर जो तजल्लियूं मुझा पर सड़ी हाय हिते हज़रत सोने सिद्दीक़ अकबर जी ॻाल्हि यादि आई जॾहिं साईं करीम मेराज करे मोटी आया त हज़रत अबू बकर सिद्दीक़ पुछो अर्ज़ सोना हर सफ़र में आऊं तव्हांजो ख़लीफ़ो हूंदो आहे गॾु हूंदो आहे हेॾो सारो मेराज करे आया सफ़र इन मेराज वारे सफ़र में अवां जो ख़लीफ़ो केरु
मुझे सोने महबूब फरमायो मुझा प्यारा अबा बकर सिद्दीक मेराज वारे सफर में जिब्राइल खलील हो जिब्राइल खादम हो पो अर्ज कयो मुझा सोना जी मां अबू बकर निभाईंदो आहियां इए जिब्राइल बि निभायो या न त मुझे महबूब फरमायो न सिद्दीक अकबर तव्हां आशिक आयो ऐं जिब्राइल खादम खादम ऐं आशिक में फर्क आहे आशिक तो वो जो गार में ना